अरे जय जोहार, जय छत्तीसगढ़, भारत माता की जय। अरे का गोठ ल गोठियाबे, माई लोगन मन का करूं भाई, मेकअप करत। 4 बजे उठ गे रहेंव, 5 बजे नहा धो के तैयार, 6 बजे के अशोका पहुंच गे रहेंव, बाकी अशोका वाला मन भुला गे। अब नींद कहाँ लगी भी, दिन भर कार्यक्रम में बढ़िया मस्त कार्यक्रम देव हंसी खुशी से। और हमर अरे भाई के काला बताबे, आज ह चौथा दिन हे, परसों में ह इंजेक्शन लगवाया, बड़ बुखार। ये दिन मान प्रोग्राम हे, फीका फीका लगत मेकअप मन ह। गोठियाबे, सब करू करेला वाला मन नाच देखबो कथे गा। तब हमन कथन उपास धास रहू। फीका फीका असन लगत, फेर अच्छा आथे कथे दिन मान। अच्छा, हाँ, मेकअप। सो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन के सुबह सुबह नाचा नवागांव डुंडेर में लगे संगवारी हो। अउ सुबह सुबह हमन जात हन, तो अब बाकी हमर सियान ला पूछथन, कैसे महसूस होवत तेला, कैसे महसूस होवत गा? काला गोठियाबे, सब करू करेला वाला मन नाच देखबो कथे गा। तब हमन कथन उपास धास रहू, हरि भजन ला का करू, नाच गम्मत ला देख के अपन आनंद ला पाहू। एकर सेती आज नवागांव डुंडेरा सिकोसा के पास हमर छत्तीसगढ़ी नाचा पार्टी झन भूलो माँ बाप ग्राम मोखा के कार्यक्रम लगे हे। अउ आप सब झन ला भी स्वागत हे, सम्मान हे अउ झारा झारा नेवता हे। वो कार्यक्रम में आके करू करेला के आनंद लेवव। अउ सबसे यही कही कि मैं अपन वाणी ला विराम देवत हूँ। तो संगवारी हो, हमर मन के नाचा ह नवागांव डुंडेरा म लगे, तो आप मन भी आहू अउ मया दुलार दुहू। अउ हमर बीच आहे आर्गन मास्टर, जो कि दो शब्द बोली, दो शब्द। जय श्री राम भाई। अउ कुछ, का नाम है? का नाम है? कौशल। कौशल। हाँ। कहाँ के? चर्रा। अच्छा। बस हो गया, हो गया भाई। तो कौशल भैया आए चर्रा के, तो आज तो तहलका मची तइसे लगत हे। तो मिलथन अगले, अउ संगवारी मन नहीं आए हैं, गाँव डहान ले उठात उठात ओमन ले लेगना है। तो मिलथन वहीं, अउ बाकी वीडियो आप मन ल देखथन, बने रहो हमर यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, हमर मन के मेकअप चालू हो गे, मेकअप चालू हो गे, तब चाचा मन अउ बाकी संगवारी मन ल दिखात हूँ। दिन मान मेकअप लगत त कैसे लगत चाचा? फीका फीका असन लगत, फेर अच्छा आथे कथे दिन मान। अच्छा, हाँ, मेकअप तो पूरा तबाही दिखत हे। कोन जनी, अपन आप में अच्छा नहीं लगत हे, फेर तुहीच मन बताहू सामने वाला मन। अच्छा। हाँ। तो बाकी संगवारी मन संग मिलाथन, संगवारी हो तो हमर ये दे, कुलदीप भैया ल पूछथन, एकदम हे हैंडसम लगत, कैसे लगत जी? भाई ये दिन मान प्रोग्राम हे, फीका फीका लगत मेकअप मन ह। अच्छा। हाँ। फटे फटे का दिखत हे का? हाँ। हाँ। दिन माने त मजा कुछ। बात अब दिन मान देखथन, अब जमाना हे। हाँ। त नींद नहीं लगे ना? नींद काला लगही नींद। अउ हमर सियान मन से मिलवाथन हे। गौ, कैसे करत गौ? अरे जय जोहार, जय छत्तीसगढ़, भारत माता की जय। अरे का गोठ ल गोठियाबे, माई लोगन मन करू करेला खा हे। अउ बबा जात मन कथे नाचा ल देखबो, देखबो। चलो रे भाई, आओ देखो ते। पर दिन मन नाचे बर नाचत हन, पर जानथस नहीं, सुक्खा सुक्खा लागत हे दे। ठीक है। नींद नहीं लगे ना? नींद नहीं लगे, वाह, ओकर बर चिंता मत कर। काबर अभी सब तिजहारी ना आहे ना गा, अउ तिजहारी मन ल देखाना हे, काबर नींद लगही गा। मेकअप ला करत हो, तहन बाद में गोठिया। अउ हमर पेटी मास्टर के तबियत एकदमे जोर से खराब हे, ओहू ल पूछथन कैसे लगत हे? कैसे टाइप से तबियत खराब? अरे भाई के काला बताबे, आज ह चौथा दिन हे, परसों में ह इंजेक्शन लगवाया, बड़ बुखार रहिसे, तो इंजेक्शन ह तो काम करिस, बुखार उतर गे। कल से सर्दी अउ खांसी ह बहुत ज्यादा बढ़ गे। हाँ, तो मैं ह रूप हत भैया ल कहे घलो हूँ कि नी सकही मोला गा, जैसे कि गाना वाना गा नी सकों। त नहीं भैया, अबे कम से कम पेटी ल बजाबे, ऐसे कही। तब बोल मैं सेवा देवा आ हूँ। आओ। अउ कुछ? तो हमर टीम के मेन आदमी से बात करवाथन। करब मोबाइल में बिजी हस गा। वाह, जय सिया राम। अउ त आज दिनमान प्रोग्राम हे, त नींद नहीं लगे ना? अब नींद कहाँ लगी भी, दिनमान कार्यक्रम में बढ़िया मस्त कार्यक्रम देव हंसी खुशी से। और हमर ताम्रध्वज चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब करना है, सब संगवारी मन से निवेदन है। हमन आहन नवागांव डुंडेरा, सिकोसा के पास में झन भूलो माँ बाप के प्रस्तुति होना है आज धमाकेदार। और जेमे हमर ताम्रध्वज चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब करना है, संगवारी मन से निवेदन है। हाँ, हाँ, और सब बढ़िया है, कुशल मंगल है। हाँ। तो बाकी संगवारी मन, आर्गन वाले भैया आए, आर्गन वाले फेर पूछथन, गाड़ी में तो तमे ऊँघात रहिस हे, अभी भी सुत गे रहिस हे, पूछथन कैसे महेश? जय श्री राम। ठीक लागत हे वैसे। नींद नहीं लगत ना? नींद नहीं लगे, अब दिन मान प्रोग्राम हरे। चलो, अब प्रोग्राम चालू होने वाला है थोड़ा देर में। आओ संगवारी हो, जम्मो कोई हमर भाई के चैनल ला सब्सक्राइब करना है। जय सिया राम। काका, जय राम बोल दो। जय राम। जय राम गा, जय राम। कैसे लगा? कैसे लागे? अच्छा लागत जी। अच्छा लगा ना? आओ। का लागे जी? मैं 4 बजे उठ के रहे हूँ, 5 बजे नहा धो के तैयार, 6 बजे के अशोका पहुँच गए रहे हूँ, बाकी अशोका वाला मन भुला गे। ये हो गए मेकअप। अब मेकअप में हम मन के डांसर मन ला दिखाथन। सबसे पहली हम माता राम से मिलाथन। कैसे लगा तू? अच्छा लगा था। गुटखा खा का? दिखाओ। भाई? मैं लेके गुटखा खा। अच्छा, नहीं खा, तो कहाँ दबा? कहाँ दबा कुछ हूँ? अच्छा, पैंट साड़ी? पहना था। का बनत हस अभी? अभी छत्तीसगढ़ महतारी बनत हूँ। अरे, जब रहेगा। हाँ। अब हमर मोंटी कर मिलाथन। मोंटी देख सकत हो कैसे करत हे मोंटी हा। ए मोंटी, मोंटी। कहाँ से? कैसे करत हस वो? का करूँ भाई, मेकअप करत। भाई मत बोले कर तेरा। हटा ले, देख तो। देखना। जय राम का। जय राम का। अउ अभी ये का बनत हस? नहीं। का बनत हस? अभी सगान के तैयारी करत हूँ। अभी काम बचे, अभी माला मुंदरी नहीं पहने हूँ। पर चैनल पर दो शब्द। दो शब्द। हमार चैनल ला सब्सक्राइब करहू। अउ? अउ कहीं नहीं। कुछ नहीं। फिर कौन सा नाचा पार्टी में जाता है? इहीच में जाता हूँ, 5 साल हो गए। राम नाम नहीं में। राम छतराम। ठीक है। ओ, छतरन से बात हो गए है। अब अउ बाकी हमर का चंदू भैया से बात कराथन दो शब्द। अरे सॉरी, अभी थोड़े से तैयार होवत हे। हमर जनानी देख सकत हव, दमे कैसे दू ठीक सींग वाली हो गए हे, तो ओकरो कर लेथन हमन ह। जनानी, एकेच कनिक, एकेच कनिक, एकेच कनिक। नहीं है, अभी डांसर से ही करत हूँ भाई। अब बाद में डांसर आज के हूँ, कबर जनानी के रोल कर। त सुन ना, उनके नाचा है लगने वाला है जेदे गांव में, ओकर लिए दो शब्द। वहाँ गांव में जात हन त अहू मया दुलार दो। वाह, वाह, मया दुलार। कुकरी खवाहूँ। अउ हमर चैनल पर दो शब्द। का कथे चीज जानी मो? लाइक सब्सक्राइब करो। हाँ, उसने कर दो। ले, ओकर डांस। तो बाकी हमर संगवारी दू झन मन तो अभी तैयार होवत हे, अब ओकर मन से बाद में मिलाहूँ मैं, हाँ। तो देखते रहू, देखते रहू, अउ बाकी अउ कॉमेडी वीडियो आप मन ला दिखलाते रहबो, तो दिखाते रहू बाकी वीडियो में। संगवारी हो, महू पहन रहो पगड़ी, अउ मोर चंदू भाई भी पहन रहे पूरा साड़ी आड़ी। तो आप विदा, ओकर विदा मतलब बोलवाथन कुछ दो शब्द। हेलो गाइस, सभी संगवारी मन ला तीज तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो। हमन हा आज तीज तिहार के उपलक्ष्य में नवागांव में प्रोग्राम दे रहन, झन भूलो माँ बाप नाचा पार्टी, मोखा पचपेड़ी। अउ का बताओ संगवारी हो, सब मस्त है, सब झन बढ़िया है। मोर संगवारी मन भी एदे तैयार होथे, रिवेंद्र है। अउ ताम्रध्वज भाई के चैनल ला सब्सक्राइब करहू, लाइक करहू, एला झन भूलो भाई। तो संगवारी हो, बहुत बेसब्री से मोर रिवेन से बात करूंगा, तो मैं बहुत नहीं पाती, अब मिलात हूँ अपन से। रिवेन। हाँ भाई। कुछ दो शब्द। जय श्री राम सब संगवारी मन ला। हाँ। आज हमार कार्यक्रम नवागांव में लगे हे, तेकर मोला बहुत खुशी हे। और साथ साथ गाँव वाले मन ला भी बहुत बहुत बधाई हे कि हमार कार्यक्रम ला इसे लगाए के मौका मिलिस हे और हमन ला यहाँ प्रोग्राम करे के भी मौका मिलिस हे। और साथ ही आपसे निवेदन है कि हमार ताम्रध्वज भाई के चैनल ला सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट करू। धन्यवाद। तो संगवारी हो, अब हमर सब्बो संगवारी से तो मिलवा रहा हूँ, लेकिन संगीत वाला मन से नहीं मिलवा हूँ, क्षमा करू, ओला मिलवाहूँ मैं, काहे लकर धकर हो गिस हे, तो बने रहू, अउ मिलवाथन, दिखलाथन, दिन माने हमर मन के प्रोग्राम है यहाँ, तो बने रहू हमर यूट्यूब चैनल में, अउ बाकी वीडियो आप मन ला दिखलाथन।